रहने दे ताई, करके शर्म कर रही हूँ, ना इसी सुना दूंगी। हाय। ठीक है। हाय बेटिया, शर्म सै के? ना। शर्म क्या करेंगे? हाँ। हाँ, तू फोन में लगी रहेगी के? हैं? ठीक सै भाई, काट दे। काट दे, काट दे, काट दे। के ज्ञान सै, क्यों बूबळ में टिकड़ा दाबे रहा? किसका था? किसका था फोन? मेरे भाई का था। ओ, तू ही बस। हाँ, रिश्तेदार आए की बताया था। सीळे चूल्हे बैठी तू। क्या मैं बैठी कुछ मंगा रख्या के सामान ना? सारा सामान मंगा रख्या, टेंशन ना ले तू। वो छोरी देखण आओगे। अरे मन्ने बेरा सै, तू न्यू जाणै सै कि या मोटे दिमाग की याद ना रखे। तू मान रहा मोटे दिमाग की, उन सब बातां का ध्यान रहे सै। वो भी तू लोथड़ा और वो भी मोटा दिमाग तेरा। चोखा, मेरा हो गया गुजारा, तेरा घर बसा दिया ना। आप बसा तो दिया घर। हाँ, तू नहीं बता घर ते घेरती हो, घर चलन चालती हो, मोटे पतले दिमाग तो सबके हो जाए, सबके एक से दिमाग नहीं होते। तू ये बावली बात छोड़ दे, बुढ़ापा आ गया। कुछ और लेणा के? ना, कुछ नहीं लेणा। अपने तू लत्ते वत्ते बदलता हो ठीक सै ना तो। ठीक सै, लत्ते के हो रहा है? बढ़िया है। ठीक है सै। जाड्डे में के करेगा? बोला, शेरां के मुंह किन धोए सै। आण दे। बात तो ठीक है। सारा सामान मंगा रखा, अरे बालकां ने सारा काम संगवा लिया। बोले, बेटी की माँ राणी और बुढ़ापे में भरा पाणी, ये तो मैं राणी बनी बैठी सूं। फिर दोनों छोरी चली जाएंगी ना, फिर ले मन्ने करना ही सै। घणी बात आण लग गई तन तो। ओहो, जब तक कहूँ सूं, तू मन्ने कुछ मना कह्या करे, बुढ़ापे मन दुखावे सै। दुखावे सै तन्ने। करका हो जा सै दूर। फिर ये करूँ? करे के अपना इंतजार कर ले, वे आण हो रहे सै। ठीक सै। मीनाक्षी, भीतर सै के? हाँ माँ। आड़ बड़ रही सै? हाँ माँ, वो काम कुम करूँ थी। तेरा बाबू न्यू कह सै बेटी, के मैं दुकान में तो मंगवाणा होणा, दुकान पर तो सामान है। हाँ माँ। अर तो मैं ल्या दूंगा, वे आण हो रहे सै। माँ, नमकीन बिस्कुट तो मंगवा रखे हैं, अर हलवा हलवा बना दे, रोटी टुका खाएंगे तो फिर खा लेंगे। न्यू मैं कहूँ थी बेटी, हाँ। सारी चीज मंगा राखी सै। और सारी चीज है माँ, तू दुखी हो रहा सै, फिर नहा धो ले बेटी। आए माँ, मैं नहा तो ली थी, पर मैंने सूट तो माँ पुराना है पहर लिया। ए बेटी, न्यू कहेंगे भाई, आजकल लत्ते की देखो सै। माँ, पसंद आनी होगी तो वे आ जाऊंगी। न्यू बता, चमक दमक पहरण में के घणी पसंद आऊंगी? ना न्यू कहेंगे देखे तो रिफलनी सी है, पहले मैं क्यूकर माची माची हांडण लाग रही है। या बात भी ठीक है सै बेटी, गामां में तो सादा ही बना रहा सै। हाँ माँ। ये तो शहरां में ही घणे चमकणे धमकणे पहरे सै। हाँ, और ना बदला तो यो भी ठीक सै। हाँ माँ, ठीक सै। न्यू कहूँ थी बेटी। हाँ माँ। जब चाह पाणी दे के आओ ना, हाँ। घणी मना बोलिए। हाँ। जो जवाब करे ना, वो जवाब करिए बेटी। ना माँ, मैं क्यों बोलूंगी? तुम बैठे तो मेरा बोलण का के मतलब है ना बेटी? अरे तो आड़े तो बात पकड़ी जाया करे, एक जबान में तो दो काढे तो अगला को नहीं हो जाएगी। तो हाई फाई है कती। ना माँ, मैं ना हाँ, जो बुझ जाओ बता दे बेटी। अर अपने ने फराम। ठीक सै माँ। ये बेटी, न्यू तो मन्ने तेरे यकीन है, कदे भी के मैं काम बता दिया, वो बात ना पकड़ लेगी। हैं, कोई बात नहीं गेरी, चाहे तेरे तै भारा काम दे दिया, चाहे हल्का दे दिया, चाहे डांगरां का सौंप दिया, चाहे झाड़ू पोछे का, बहुत सुथरा करे अर कंते करे। मी बात तो बेटी मैं तो न्याल कर राखी सूं, एक बार ने कमी देखे, इतना सिर फोड़ ल्यूं, इब भी ना करती वा तो बेटी। ए माँ, के करे? आदत कदे भी मत लिए बेटी। ना माँ, उसकी के लेणे, वा दुखी कितनी सै, न्यू बता के सुख पागी जिंदगी में, अपनी ना मान के कित सुख पाई है। हाँ, काम में के ऊपर बैठी सै बेटी, काम का प्यारा हो, चाम का प्यारा कोई नहीं होता। ना माँ, करूंगी, करूंगी, क्यों ना, न्यू बता। कहूँ सूं, अर तो छो उठा सै के, फिर बेटी, मन तो कहना ही छोड़ दिया। ना माँ, मत कह्या कर, अर माँ, मैं तो तैयारी त्यूरी कर दूँ, ठीक सै, और हाँ, कब रह रहे हो तो। बस है के को सा? एक सा बाजा। आगे बाहर। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। राम जिंदगी देता। और बेटा, घरां ठीक सै? हाँ, ठीक है जी। अरे, तेरी माँ ने भी लिया नहीं। माँ वैसे दुखी हो जाए है। कोई ना, ठीक है। उके पाँव जुड़ जाए हैं। वो बात घणी वार गाड़ी में बैठे थे। गाड़ी में जवाना के भी जुड़े पड़े हैं। खाणा पीणा ऐसा हो रहा है, नरा खाद का खाया जा है, देसी खाणे पे ध्यान भी ना देते, घरां रोटी नहीं खाएंगे, बाहर जाएंगे खाणे, हैं? ये बेटा, इब उसा खाद ठोकै है दुनिया। पहला कोढ़ी का गेरया करते म्हारे टाइम पे, घीवां में भी ताकत थी, इब घी में भी ताकत ना रह रही बेटा। हाँ, घी में भी डांगर नरा वो उसा खाद का नर खां हैं। ए मीनाक्षी, रेखा। अंकल जी कित गए? ए बेटा, इब आ सकेंगे ना, आण हो रह्या सै वो भी। पी ले बेटा, पी ले। कोई ना, ले लूंगा मैं। आ गया बेटा। राम राम। राम राम अंकल। और क्यों, क्या बोली है? हाँ, वो बाग ने फिर हम होकर आए हैं कती। हाँ। ले पाणी पी ले, मेरे तो दांतां में लग गया सीला। और सुना बेटा? बस ठीक ठाक है। यो है भाई अपना, ठीक है। हाँ, जो लाग रहा है चंडीगढ़ पुलिस में। ठीक है। ठीक ना तो आप तो देख के आए थे, मन्नै देख्या सही। हाँ, मैं देख के आया था। ये हो गया रंग सांवला है। अरे ना, आजकल वो पीला पीला रंग तो मन्नै बढ़िया भी ना लागे। सरकारी नौकरी ना तो सांवला और ना उसा, घणा प्यारा रंग सै, मेरे तो पसंद का रंग सै। आज तक मत कह दिए। मीनाक्षी की होगी पढ़ाई पूरी के रह रही है? ए बेटा, आगे पढ़ाओ तो थारी मर्जी। इब हमने इस साल के तो दिवा देंगे पेपर। हाँ। अरे बीए हो जाएगी, कोर्स करवाओगा भाई, पढ़ाई तो कितनी है। ना पढ़ना चाहोगी तो पढ़ लेगी, हमने कोई दिक्कत नहीं है, ठीक है। हाँ, ना पढ़ना चाहोगी तो पढ़ लेगी, म्हारा इसा न्यू काम की दाब ना है बत्ती। बताओ, हम न्यू भी ना कहां बेटा। हाँ। अब और न्यू करवाइयो, कोर्स करवाइयो, नौकरी लवाइयो और आगे जरूर पढ़ानी सै ना। काम जाणै, थारा काम जाणै। म्हारा तो वा मेरे आली भी जाया करे पढ़ण, करे इब भी कोर्स वा टीचर का। हाँ। हाँ। ठीक सै बेटा, इन्हें के तुम घरां बैठाओगे, फिर बड्डी पढ़ कर सके। दिमाग बहुत तेज है मेरी बेटी का। भाई परवीन ने तू भी बता दे। भाई, जो को ठीक लगे, दिक्कत हो। ठीक सै मन्नै तो। ठीक सै। हाँ। चलो, जब म्हारा तो समझ में देखो आएगी, ठीक है। एक बार बुला दियो मीनाक्षी ने। मीनाक्षी, ए मीनाक्षी। ए बेटा, खा पी लो फिर के तक। खाया पिया बाद में देख कराएंगे, पहले अपने अपना ले, ठीक। ले बेटा। ये बाबा ने फ्राम हो गया, अपना खा पी लेंगे। अरे तेरी माँ फिर न्यू कहेगी, बोल बतला करना, ये थारी गूंगी सै के बेरा, तन्नै बोले बतलाए तो सोए ना मेरी बेटी गेल्या। गूंगी होगी जब भी देखी जाएगी, हमने तो गूंगी भी चाल जाएगी। ठीक है। हाँ। गूंगी और बढ़िया, रोला ना करेगी। हैं? वाह, बात सै बेटा। हाँ। पढ़ी लिखी है तो। एक आधी वो न्यू कह थोड़ी बहुत कह सुनी हो जाए तो वो बाहर के ना तो ना सुनेगी। वो बाहर के बेरा भी ना लगे। ना, या बात ठीक है बेटा। आजा, आजा एक बार। ये कैसी? न्यू कहूं थी, देख लगा है कोई बेका पूरा का सै। ना, इन्हों देख का मन्नै है। दोनों भाई का। बड्डे भाई का छोटा भाई इतना शर्मावा है, हाँ। तू कर अपने बाप पे। हाँ। और रिश्तेदारी कति एक नंबर की लागे सै। देख, खान पीन तै पहले ही सर पा धरया है। ये 100 रुपये दिए हैं। हाँ, 100 दिए सै के? 200, 200 दे दिए। 200, 200 दे दिए। हाँ। ठीक सै। ठीक सै। लोभ अगले नै कतिए कोन्या, ना तो आजकल के नदान बालक तो न्यू बोलवाना 500 देवांगे। हाँ। पर ना, घणा बढ़िया परिवार रिश्तेदारी लगा है। दे दे। चल तो दे दे। कर दिए। अच्छा। आए बेरा ना को ढाल नै जांगे वे। मेरा तो है ना ई गोबर में के सारे बैठी बैठी कती दिमाग पाट लिया। Our new कह थी मेरी माँ, बोला नरा बड्डा ब्योंत सै, उनकी तो बोला बड़ी बड़ी पहुंच है, बड़ी बड़ी नौकरियां पै सै। उका जेठ लाग रह्या, जिठानी पड़ै, देवर लाग रह्या। अर म्हारा तो इसा ब्योंत भी कोन्या, कड़ै पसंद आवै है। वे सिर में दर्द कर कर जांगे। अर फिर कह, ये बेटी पसंद ना आई, न्यू तो मन्नै पहले में बेरा ना आवै। इतने बड्डे घर में कौन ओटेगा, उसनै कोई ना ओटे। हाँ, ये। हाँ री माँ। लपना तू हाड़े बैठी रही, चा पाणी किमे करवा नी दे। ए माँ, तू पहले में कह थी ना, अक तू तेज सै, तू आगे मत आइए, तो मैं क्यों आगे आऊं, मन्नै क्यों ठेका लेणा है? अर मेरे तै कहे बिना ना डट्या जा, ठीक सै ना? हाँ, ये तो मेरी ये बात नहीं इतनी पकड़े सै, तो सासू की ना तो पकड़े ही पकड़े। मैं न्यू कहूँ सूं। जब तो तेरी उकी बण ना रही। सुन, उकी मेरी उकी तो छोड़। ना मानती, छोटे ने छोटा ना मानती, और काम का हाथ ला कर राजी नहीं। तेरी तो न्यू सुणू, तन्नै मेरे ते जन्म दे रख्या है, के मेरे छोटे साले लागे जो मैं उनकी सुणूंगी, मैं ना सुणूं किसे की। इतनी मन्ना पैनी बोले। और देखी, इतना सुद्धा परिवार मिल गया, न्यू बोले, आगे पढ़ावांगे, कोर्स करवावांगे, हम तो अपनी ना बड्डी भी एएनएम लाग रही सै। हाँ, भरगी। हाँ। अरे, इसने भी लवावांगे। लवा देंगे जब। बढ़िया काम हो गया, वे तो चालिए। चोखा जब। गड ले। हाँ, इब तो सोऊंगी मैं, मेरे बस का ना काम कोन है। एक कोन मान बैठी, आई, किमे करवा के ना ताता सी रात में। मैं क्यों करवाऊं? तू आप तो माँ बेटी न्यू कहेंगी ना, तू तो है ना मुंह में तै के रा के काढ देगी, काली जीभ आली सै, तू तो पाछे ही ना डटी, तो मैं क्यों आगा आगा हांडूं? छो मैं कह दूं सूं, न्यू कह दूं सूं, मन्ने कद्दे भी तेरे तै काम की के सिर पावै सै, हैं? इब काम के ऊपर तू आड़े बैठी माँ, मेरे तो जलती के करूं, तन्ने कहूं मैं। के सारी हाण जले जाऊं हूँ। तो बातां ने मन पे मत रख्या कर, बोल बाली चाल रही भी। कहेगी तो माँ मन पे होएंगी, तू तो ये उस तो इतने प्यार तै रहवे, और मेरे तो तू न्यू द्वेष करे जा, सौतेली हूँ के मैं? चोखा, चोखा, माँ बाप का सास बंद कर दे, यो राखिए तू अपने विचार। हाँ, और तन्ने तो ये लागेंगे, मेरे गेला दिमाग खराब मत करे, ले कुर्सी ले जा, और सोऊंगी मैं, और मन्ने ठा मत दिए। डट जाए। हे भगवान, इसा बेटी बेटी तो उनते गुट्ठा दे दे। हाँ, ये छोरी, वो छोरी ने सारा काम संगवा दिया, और तू देख ले, तड़के की फोन देखे सै, शर्म की बात सै। आए माँ, कित बैठण देगी कि ना बैठण दे, जड़े जा सूं ना, उड़े सूंघती सूंघती आ ले है तू। हाय, कोई बात हुई तेरी या? सूंघती सूंघ, एक बता, एक आदमी का के मैं जमला के सारा काम है? मन्ने कर दिया। ठीक है ना? और बतेरा पोता झाड़ू उस छोरी ने करया सै। हाँ, वो छोरी है, छोरी दिखे है। ठीक है, बात सुन ले। इब हम दोनों जां सां रोहतक के। रोहतक के करोगी तुम? डांगरां ने पानी प्या दिए, न्यार कर दिए, स्प्रे डाल से माले पाओगी ना, तो दूध दे देगी सांझ ने। हाँ। और ना तो बता दी सै, और लात मार देगी, फिर तन्ने मैं समारूंगी। मन्ने तो तू सारी हाण समारा, रोहतक के करोगी तुम? आए, दो चार सूट नहीं दिवा लिया उस छोरी ने? तो फिर मैं भी चालूंगी, मैं नहीं पहरूंगी। जो सामान कहेगी वो दिवा दूं। तू चल, तू क्या करेगी? क्यों? ब्याह में मैं नहीं पहरूंगी? आए, तेरे को थोड़ी सा इब्बा खर्चा करना जरूरी सै। आए। कि तू सासरे जा है, मेरे बढ़िया बढ़िया सूट धरे हो ना, मैं बजा लिए। अरे माँ, कितनी रवाज है, मिनट गेल्या सूट बदला है, मिनट गेल्या रवाज बदला है। वे कद के सूट अर मैं ब्याह में पहरूंगी? बेटी, तन्ने शोभा नहीं देते, ये भी इसकी गल्ला, ये के खर्चे बतेरे हो रहे, इतना अपना ब्योंत कैसा? हाँ, तन्ने तो मेरी बारी आवे ना, जिब ब्योंत दिख्या करे, ठीक सै ना? मन्ने ना बेरा, मैं भी चालूंगी। तेरे टाइम पे बेटी इसका ल्याई थी मैं। क्यों ल्याई, क्यों ना? जो मुंह माथा काढ्या तेरे करया ना मन्ने। मन्ने ना बेरा, ठीक सै ना? पहले तो तन्ने कती न्यू सिर पे चढ़ा लिया, आए मेरी बेटी, आए मेरी बेटी, आए मेरी लाडो। अरे इब तो मेरी जात नहीं बूझती, हैं? बात सुन, मन्ने तो बिगाड़ दी तू। बिगाड़ दी। माँ बाप लाड लडा कर, पर मन्ने न्यू ना बेरा था, अब तू इतनी चढ़ जाएगी जो मन्ने ना गर्दान की। और बात सुन ले जीजी, ये मैं उसके ले आऊंगी। दे पर माँ, मैं चालूंगी गेल्या, ठीक सै ना? न्यू कोने बात बने। एक थप्पड़ में तू आड़े चक्री काटेगी। ना, मेरी तो गेल्या यो ही करेगी तू और यो ही करया करे, ठीक सै? हाँ। हाँ। जा जिबे, ला ले आगे। मन्ने ना लगती न्यू बढ़िया ना। ला ले आगे, उससे किस है तू, वाए तेरी बेटी है, तू एक की माँ है। घणी ना बैंड है, एक सूट मैं तेरा भी ला दूंगी। ना, मन्ने ना चाहिए, ठीक सै ना? अपना एक तू ए लियाइए का अपनी बेटी का लियाइए। मेरा मत लेइए, जांगी तो मैं गेल जांग के ल्याऊंगी, अर ना तो मैं ना जाऊं। गेल्या एक तरलाख ना ले जा, ठीक है? तो मेरा भी ल्या मत दिए। तेरा कितने महंगे का हाथ लाओगी, एक की दुकान चार चार हाथ लाओगी। गल उड़ै दुकान पर तमाशा दिखा देगी मन्नै सारा। फिर मन्नै तो न्यू बेरा जमाने में कोसा के लत्ता चाल रहा है, जो सा चाल रहा है, उसा का हाथ लाऊंगी। मेरा वा छोरी मेरी गेल्या जाण लाग रही, उसकी पसंद तेरी पसंद नहीं। अच्छा, उन्नै तो तू गेल्या ले जा। हाँ, गेल्या ले जाऊंगी उन्नै तो। जा जब तू तो उस्से नै संगार लिए, उस्से गेल्या तू ए चली जाइए, मेरी तो तू कदे होइए कोन्या। और करवा लिए काम, मैं बांधू तेरी भैंस, तेरी गावड़ी, काढ़िए धार। या बैठी मैं भी। अर बेबे, किमे न किमे तो जाब्ता करणा पड़ेगा, उसनै ले जा अर मन्नै टाल करे। मैं भी जब असली हूँ, ईब उसनै भी नी जाण दूं। चल। आए, आई तो कोन्या, जागी जब कह के तो जाएगी, आगी। अरे मोरी, अरे मेरी, आए मम्मी, मरगी, आ मीनाक्षी। क्या हो गया? मेरे पेट में घणा दर्द हो रहा है। अच्छा रेखा, तू न्यू कर बेबे, ताता सीरा ले लिए अर मैं बाजार में जा सूं माँ की गेल्या। ना। काम तो मैं आके कर लूंगी। ना मीनाक्षी, तू मत जा, मन्नै ताता सीला दिए, मेरे तो ना डंग भी टकती। ओए मारी, पाट गया। ए, दे तो दियो, पर बाजार में बेबे इसा सामान भी तक जो करे, एक आधी चीज मैं अपनी पसंद की लियाऊं है। काम की टाल कर दिए, काम का लठ ना देती मैं। सुन मेरी बात। आराम कर लिए। मेरी सुन ले, घणा दर्द हो है। माँ भतेरी स्याणी है और उसकी पसंद तो बहुत बढ़िया है। हाँ, मेरे माँ की पसंद तो मेरा, हाँ, पसंद। मेरे भी वाए ल्याया करती। और तेरी माँ की तो एक सी पसंद है, तू मत जा बेबे मेरा, देख तू तो बाहण है, मेरे दुख नै समझ, घणा दर्द हो रहा। हाय मम्मी। अरे बध गया है, तू न्यू कर, लोट जा, मैं चाय बना के ल्याऊं, जा आराम हो गया, फिर चले जावेंगे। तू जाइए मतना वैसे। कती ना जाऊं। कती जाणा ही नहीं, माँ आप ले आओगी। पर माँ नै नाट आऊं और चाय बना के ल्याऊं तेरे ना, नाट के मत आइए। और? माँ नै जाण फिर उड़ै बाट में खड़ी गेट पे कह दूंगी, माँ थोड़ी पसंद का लिया, गेट पे खड़ी, न्यू बता, तेरी ना बताऊं। ना, तू मत जावे। फिर उड़ै बाट में क्यूकर खड़ी रह, न्यू बता, कहनी तो पड़ेगी। बस तू दूध दाध लिया, कुछ भी लिया, पर तू माँ धोरै मत जावे, ठीक है? अच्छा, ठीक सै। आए, बध गया, तावली लिया। आए मम्मी। देख्या जा ले ना ईब, मैं तन्नै पहराऊंगी लहंगे, और वा माँ भी मैं ले जाऊंगी, अपनी पसंद का ले आवेगी, फलाण ले आवेगी। अर ईब सोई, अर ईब दूध पी के नै शांत ही सोऊंगी, आपे ना हांडेगी आगे पाछे। आए, जाड्डे में भी ये नास कती ठुक जा सै बेबे, सांस नहीं आता। ओ, छियो, छियो, हाँ, जी सा आ गया कती। ए ताई, छाछ दे दे। छाछ? हाँ। छाछ का के करेगी खपरो? एक तो तू सूधी बोल्या कर, मेरा खपरो नाम ना है, मेरा नाम लेके बोल्या कर, ठीक सै? और मेरी माँ जो बालक खप्पर भरेगा, उन्हें खपरो कह्या करे, न्यू बता। मन्ने के घाट घाल राखी मन्ने सै। छाछ दे दे, तेरा भाषण ना सुणना आई, मेरी माँ वो खिचड़ी बनाती होगी। मेरा भाषण तो तू अपनी माँ के ना सुनती, मेरे ते। हाँ, व्यस्त है, जे व्यस्त है, चुप बैठी रह। ले दे दे तावली कड़े है। अरे बता दी, खिचड़ी कूटती होगी, उन्हें पिछोड़ती होगी बाजरे ने। नोरा लाडू लुटवा का ब्योंत कर रहे हो रे, बता खिचड़ी बनाओगे। फिर इतना लाडू बना, इतना भूखे रहेंगे, आज बन गए? वे तो बनेंगे जब खाएंगे, सारी हाण ही आवाज ने सूंघे जा। क्यों खर्चा बढ़ाया करे, मरेगी तावली टाइम ते। कोन्या मरूं मैं, अर मरूंगी तो आगे पाछे सै। अर तेरे कौन सै? तेरे तो माँ बाप ही जीवे सै, तलाक लेके आड़े गड़ गी तू, हैं? अर तेरी बेबे चली जाएगी, फिर बुढ़ापे में तेरा के रहा होगा? तू मेरा क्यों सोच ले, मेरी क्यों सोचे सै? तू मेरा क्यों ठेका ले रही है? हाँ। मेरे माँ बाप जाणे, ठीक है, तेरे के मैं रोटी मांगण आगी? तन्ने छाछ देणा हो तो दे दे, अर ना जाऊं मैं अपने घर, जाके दूं, मेरी ताई नाटगी। हाँ, अर ना तो ताई ने भी ना कहूंगी आज पाछे। तेरी माँ ने ताई ना नाटे। ना नाटे, तावली दे। तेरी माँ तो मन्ने पहले में कही थी, छोरी ने इतनी सर पे ना चढ़ावे, या तो घणी बोले सै, पर मेरा प्यार दे दे, दे दे, बैठगी घरां तलाक तू जब बात जले है, मेरे ते प्यार करया करती, तेरे जैसी ने तो बुआ भर रखी सै, ठीक है? दिखण लाग रहा। हाँ, दिखण लाग रहा सै। दिखे सै, इसा सूधा कुंबा टोया था, उन ते भी तलाक ले बैठगी। ताई, मैं तन्ने कहण लागी ना, भाजी ने देख लिए, किमे पावे नहीं गा। इतनी जबान ने तो मेरा ताऊ उठा लिया, इतनी बोले जा, ठीक है? हाँ, ताऊ उठा लिया, तन्ने मेरा ताऊ क्यों तू कर गया सै? ना देती, ताऊ बता दे। तलाक ते लेके ना बैठी है, अपना बसा के बैठी सूं, बोले घणी। मेरा खसम, मन्ने तलाक लिया, तू क्यों दिखे, तू क्यों रोई? ठीक, मैं ना डरती किसे तै। मैं भी घर कै ना जाऊं सूं, वा बेचारी छोटी, तेरी बेबे इतनी बढ़िया बोले सै, इतनी इज्जत करे सै, उसके ब्याह पाछे तो मैं तो थारा आणा भी कती छोड़ दूंगी। क्यों? आणा के, मैं ताला ला दूंगी। और चाह पाणी भी थारे इतना ही मिले सै, इतना वास है। मैं तो जाऊंगी, चाह पाणी भी कोन्या मिले, क्यों तेरी माँ बेचारी जाए पाछे तो वा पे दुख में कंडम हो जाएगी। ना, तू कर लियो की सेवा पाणी। हाँ। ठीक है, मन्ने के बेरा है, के होया करे, के ना होया करे। तू तो किते ना पूछे। हाँ। रहण दे, ताई करके शर्म कर रही हूँ ना, इसी सुना दूंगी। ठीक है। हाय बेटिया, शर्म सै के? ना। शर्म कह्या करेंगे। हाँ। मन्ने तो बेरा ना ते शर्म होया करे। इतनी बोलगी तू उछल उछल के। अरे न्यू सुने, शर्म करूँ सूं मैं। इतनी बोले जिब ते मेरे काका नै आड़े बैठा रखी है। हाँ। डांगरां आले में, ना तो घर में बैठी पावे। घर में बैठी हो, अच्छा। मुड़ के दे लियो घर रहा। अरे क्या ते चाहवेगी? इतने सवादां नै तो यो ढूंढ ना बणन दिया। हाँ, ठीक है, देख, यो चाहे रात नै भी पड़ जाओ। अर कहूंगी, मैं तो उन्हें ना दिया। के बण रहा सै? गोबर बण रहा, जणो सूर खड़ी है वा। गोबर बण रहा सै। मकान तो म्हारा, देख। हाँ, मकान, फिर मकान का करेगी के, जब तू घर बैठी नहीं, सड़ सड़ मरेगी। तन्ने मेरी के बुढ़ी होगी, फिर ब्याही जांगी। ठीक है, लव मैरिज कर लूंगी, तू रोए जा। रिश्ते वाले आड़े न्यू बैठे सै, अक तन्ने ब्याह का लेकर जावेंगे। रोए जा, रोए जा, मैं ना सुण्या करती तेरे जैसी। ले जा, मर जाणी। कोन्या ले जाऊं, इब तक कती ना ले जा। मत ले जा। हाँ, कह दूंगी ना दिया, ना दिया, इब तेरे पास अपनी माँ ना लाऊंगी। तेरी माँ ना लागा, तेरी माँ नै मेरा बेरा सै अर तेरा भी बेरा सै, जब तो थारे रोज खुंड बाजे तन्ने सुणावे सै। देखे ना, छाछ तो दिया कोन्या गया, या तो भरी बैठी है। और ये के बार बार के ना मेरे तो घर के भी पाछे लाग रहे हैं। बेबे न्यू तो कोन्या तान बाजे, घर क्यां की तो सुण लिया करती, पर बाहर के कहण लागे, मेरे तो कती घास ए लिकड़े हैं। अरे वो तो क्या ना फूलां आली कार में बैठ ले, नहीं अपने धोरे बैठाई ना तो मेरा नाम भी रेखा नहीं। क्या ना उसने इसे लहंगे पर आऊं, याद रखे, कती घरां बैठाऊंगी उन्हें। हाँ ये देख, खिलांती खिलांती की मेरी आंख लागी और वा ताई छाज लेकर नहीं आई। तेरी राड़ी सी छड़ दूंगी मैं, कितान का मेरे ऊपर बैठ छड़ ले नै। वा तो नाटगी, न्यू बोली मैं कोन्या देती। इतना टाइम लगा, नाटगी? हाँ, नाटगी वा। ना जीजी, तेरी ताई नाटण की कोन्या। तन्ने जरूर के मन्ने के मैं कही सै। मैं के उसके चोट की भरूं, मैं सारे आने मेरे पाछे क्यों लग गया करो, पड़ोसी भी, तू भी, हैं? हाँ, ये तो आज तक क्या है ना, जीने में ना नाटा हुआ। हाँ, सब के मेरे पाछे लाग रहा है, एक जान और हजार मैंने को पाछे लागणिया। मैं बताऊं, चमरा की बात कह दी होगी, तू सिर पा गई होगी। और के बीमारी कोन्या, और मैं तो छोटी ने खंदा देती, मन्ने सवेरा होता, तू उड़ै जाके सांग रचेगी। सांग के कर दिया मन्ने? ना के मन्ने के बता के कर दिया? ना तो कदे भी ना नाटा हुआ था। क्या जो के मैं बोलेगा ना तो जवाब देना पड़ेगा, ठीक है? जरूरी कोन्या जवाब देनी, वा बात है बेटी। छोरी घर क्यां नै भरा नहीं हो, भर क्यां नै हो जाया। तूने बताई सी और उसने कि मैं बड़ी स्याणी है, कि मैं एक आधी बात सासरे की खा दी होगी, और तेरे चोटी में जाके लग फिर एक बात बता दे तू माँ, पहले ब्याह तै पहले भी मैं इस घर में ओट रहे थे ना तम? हाँ, ओट रहे थे। और रोटी भी खा थी। कवारी रह जाया करे बेटी, अरे एक घर में 10 मजदूर उठ जाएंगे, एक बेटी भारा हो जाया करे। तो इब के आग लाग रही, इब भी मैं बेटी हूँ, इब के ना उठ रही तेरे तै? अरे मन्ने तो ओट जाए के, क्या मैं तेरे तै रोटी ना देन थी? ओट रही सूं मैं तै। ए मेरे मैं के कहूँ सूं, मैं तो छका रखी फिर रोटी तो खाऊं हूँ, और बता के खर्चा है? फिर खर्चा के तू बता, भूखी रह है, फिर क्यों जी को के ना मिलता बात के लिया, तलाक, तलाक ले लिया, बता के मन्ने पहाड़ फोड़ दिया, दुनिया ले मन्ने भी ले लिया। तो बड़ी स्याणी लुगाई सै, मान ले उसने समझ की बात कह दी होगी, और तू तो उल्टी क्यों बोली? समझ तो तू जाणै है, वा मेरी ताई जाणै, और कोई जानता ही कोन्या, मेरे में तो गोबर भरया, गोबर। गोबर ना भरया ठीक है। आज तो मेरे सासरे बैठी पारे, मेरी इज्जत बनाए पावे और तेरी भी इज्जत बने। बेटी, मेरी चाल जा ना, उस सासरे में ना पतंगा ला दूं, बात गेल्या सासरा, सासरा, मेरे गेल्या दिमाग मत खावे, ठीक सै? क्या था और तने कौन सी कसर छोड़ रखी? को मेरे गेल्या दिमाग मत खावे। आणा मंगा लिया छाजू, सब मंगाइए। एक तारा पछनी खा लिया खून बेबे, मेरे लहू चलाव सै, तो अगला का तो चलावेगी। तो खाए, एक भी लत ना पकड़ी मेरी बेटी ने। बढ़िया तो रिश्तेदार मिल गए और मेरी बेटी सारे काम के लिकड़ गई, ना ही की रीस करती। मैं तो न्यू कहूँ सूं, इसकी नीति से रह रही, से विचार रह रहा। एक तो और तो सरग आवेगा मेरे घर में। ले मैं तो खुद दासुर ल्याऊं सूं। हे राम। यो सरग बेरा है जिसा मिल लगा, ठीक सै। ये क्यों करे? बराबर के लेकिन तेरे रांड जिठानी लागू सूं। एक काम के कह दे, वो पार करण की ना। ए मीनाक्षी, आए मीनाक्षी। हाँ। चाय बना रखी, आजा पी ले। हाँ। आए, के होया, के होया, के होया मीनाक्षी? के होया? खड़ी हो, के हो गया? जब न्यू भी बताओगी, खड़ी हो। ए माँ, खड़ी हो, उठ ले, खड़ी हो। ये के हो गया बे? पाक लागी के? के कर दिया यो? आए माँ। ये बेटी, यो तेल क्यूकर खिंड गया? आए माँ, बेरा ना, मैं तो बाखर के मैं गेरण सा थी। खड़ी हो। ए, उठ ले बेटी। उठ। ए, चप्पल काढ ले इसकी। खड़ी हो ले। ले, खड़ी हो। यो तेल के ऊपर आग लाग गया रे। ए माँ, बाखर में गेर के आई थी, मन्ने ते बेरा ना कत वा शीशी फूट रही होगी। बाखर में गेर के आई थी, फेर आड़े न्यू इतना कुछ जावे। ए माँ, या तो शीशी फूट रही सै। ए बेटी। उठ ले माँ, ठा ले ना। बड़ा लाग गया इसका तो, ठा दे छोरी ने। ले, खड़ी हो। उठ ले बेटी। खड़ी हो। उठ ले। खड़ी हो। आ, बस। आए, आजा। आजा। आजा रे, ना, चल। आजा। बस आराम आराम ते चाल। सीधा भी ना होता माँ, यो पां तो। आजा, आजा। उठा दे छोरी ने। आजा। आड़े लोट जा, लोट जा आड़े। न्यू किस पर लोटी? आई, क्यूकर के हो गया छोरी का की? ए मीनाक्षी। सीधा करिए। हाँ, ये सूता ना होता के मन के छोरी का कर। आए माई का ते चक्कर बन गई। या तो कती उतर गई गोडे की। गोडे ने सीधा ही ना करती, ना करिए सीधा। आए। यो तो हो माँ। के सासरे आळां धोरै फोन करूं सूं, मेडिकल में ले जांगी छोरी ने। आए। ए मीनाक्षी, बस रो मतना बे, इब डॉक्टर के ले चालेंगे, ठीक है? इब डॉक्टर के ले जांगे, रो मतना बे। आए, पां टूट गया कती, दर्द होवे कती। गोडा दुखे के? इन्हें सीधा करके देख माड़ा सा। कोनी आता। ए, के हो गया? और के मन बोला से होता है? बस, बस, बस। बस, न्यू ना करे, बस। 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 ले, आड़े सिर टेक ले, बस। बस। ए माँ, की दौरा करे है? हेलो। बस बे, बस। हेलो। हाँ जी, राम राम। बता, मेरी बेबे का क्या हो गया? मेरी बेटी के जी पां रिपट के चोट लागी, लाग से। ए, मैं न्यू मतना करे ना, मैं गेला रो पड़ूंगी। अरे, ये बताओ, मन्ने तो बताते ही शर्म आ से, छोरी ने तेल गेरा था बाखर में। अर वो कितना थोड़ा बहुत तले पड़ा था, या उड़े के लिकड़ गी ना, तले ध्यान ना दिया जी। बत्ती लागी, लागे सर कती चल्ली मारे सर, मेडिकल में ले जा सूं मैं ते। उड़े आ जाइयो, बेरा ले लियो। बस न्यू मत रोवे। ठीक है जी, दिखा के ले आऊं सूं मैं। फोन ना तो धर दे। हाँ, दिखा ले आऊं जी। ठीक है सर। आप के करो गेड़े, घरां आए पाछे ले जाइयो बेरा फिर। बेरा जरूर ले जाइयो जी। मना करे तू, बस बे। हाँ, ठीक है जी, राम राम। ए माँ, डॉक्टर ने बुला ले। ए बेटी, बेरा ना इब के होगा, मेरी बेटी लौटेंगे कि ना लौटेंगे। आ माई का ब्याह ना होया तेरे। ए वो, ये तो ताला कट गया। ए माँ। ए बेटी, न्यू ना करे, चल तन्ने ले चलूंगी। ना, ना करे, चल तन्ने लेके जाऊंगी। मेडिकल में ले जाऊंगी। माँ को ना ज्यादा गाड़ी गुड्डी के वो कर दे। अच्छा बेटी, गाड़ी करके ले आऊं सूं। ए माँ, ले मैं क्या कहूँ नी काका ने। हाँ, कह जा। उसने। ए बे, ई भाई, मैं ई भाई। माँ, मैं ई भाई। जा, काका, काका। ए, आ गया जी सासा। इब ब्याली चली जागी या, इब साबत मराड़े बैठी रहेगी। सेवा पाणी तो मन्ने करणी सै, कर लूंगी, पर मन्ने है ना, खुंदक ते इस चीज ते थी, अक बाहर के भी, घर के भी, मीनाक्षी इतना काम करे, मीनाक्षी इतनी बढ़िया, मीनाक्षी न्यू करे, मीनाक्षी न्यू करे। सेवा पाणी तो मैं कर लूंगी, पर वा बात सै, मन्ने न्यू कहना, तलाक ले रे, तलाक ले रे, या बिना ए तलाक सारी उम्र मेरे गेले ही रहेगी। इब तो मेरे धोरे तो कड़े जा लेगी, इब तो रिश्ता टूटणा ही टूटणा। आराम तै जांगी काका नै बुलाण और झिक लेगी इतणे। आए, गेट सा बाज्या। ओहो। राम राम मौसी। राम राम बेटा, राम राम। भगवान जिंदगी दे तेरी। के न्यू क्यूकर, के चोट लागी होगा? ए बेटा, के लागी, म्हारे कर्म थे। बाखर में तेल गेरै थी वा दूसरी छोरी। हाँ। अर बेटा, मीनाक्षी का लिकड़ना हो गया, अर वो खिंड गया थोड़ा सा। अरे बेटा, तू जाणै इस फर्श पर तेल पै तो बड़ी चोट लाग आ ली घरां के हॉस्पिटल में? बेटा, भीतर लोट री सै। अच्छा, या भी दिक्कत तो होगी। फिर के बताया डॉक्टर ने? काबू तै आगै होगी दिक्कत है। मन्नै तो लागै सै बेटा। बैठ जा। वो पां में मतलब डॉक्टर न्यू कह सै, सीधा तो चाल्या ही नहीं जावै, लैच बणैगी। लैच? हाँ। अर बेटा देख, के सरकारी में दिखाया कि प्राइवेट में? सरकारी में दिखाया बेटा। सरकारी में? हाँ। ये सरकारी आले ध्यान कोन्या देते, वो जोड़ दे हैं। सरकारी में सुविधा सै ना, प्राइवेट में सै भी कोन्या। आधी प्राइवेट में सुविधा नहीं पाते, फिर सरकारी में जां सैं। कती बढ़िया म्हारी जान पहचान सै बेटा, बहुत बढ़िया इलाज करवा सै। अर वो बेटा तेरी मर्जी, उसमें लैच बणैगी, तम रिश्ता राखोगे, छोड़ोगे। ना मौसी, इसी बात मत करे, ठीक है, छोड़न छाड़न की। बेटा, हमने तो जिस दिन देख, जिस दिन अपना ली थी ना, उसे रुपया दे के गया था उससे, उसे दिन हमने अपना ली थी वा, ठीक, म्हारी हो ली वा। अरे आगे की दिक्कत थम मत लो। अच्छा। ठीक है, हॉस्पिटल में मैं आप दिखाऊंगा हम उसने, ठीक है? बेटा। हाँ। अरे मैं तो न्याल कर दी। इन चीजां की दिक्कत मत मानो कती। देखो, हम तो न्यू सोच रहे थे कि हम ब्याह तगाजे तै करने की सोच रहे थे। बेटा, फिर वा बात सै ना काम की ना, के मैं के बेरा कितने दिन में होगी, ताम चालन चुलन की तो आई हुई, इलाज चालैगा लंबा बेटा। कोई दिक्कत मत मानो, ठीक है ना, भी ठीक होगी जब भी हमने कोई दिक्कत नहीं, म्हारे इतने काम की दाब कोन्या मौसी। ठीक है, हमने तो बस बैठी बैठी दिख जा। इब न्यू एक बात सै बेटा, फिर तेरी माँ, तेरा भाई न्यू कहेंगे, भाई लैच आली आ गई। नमस्ते। तो न्यू डर लागै सै बेटा। लोगां की ना सुननी हमने मौसी, ठीक है? हमने अपने घर में रहना है। बतला लिए होगे बेटा तम। बतला रहे क्या मैं तो। ठीक सै तो बेटा। ना, ठीक। कोई दिक्कत नहीं मौसी। अर ना घणा ब्याह में खर्चा करने की जरूरत है, ठीक है? हम तो कती एक सूट में लेकर जाएंगे, ठीक है? चोखा रे, हाँ। चोखा रे, थारी जिंदगी दे भगवान। वाह रे गाबरू, कती सांस तार दिए बेटा, मैं तो वे दिन के न्यू उतार के डाल दिमाग में चाले जा सै, के बढ़िया रिश्ता था री, बेरा ना मानेंगे कि ना माने। ठीक सै बेटा, रोटी बनवाऊं। ना मौसी, वो रोटी पाणी नहीं, मैं देख चालूं हूँ, मैं थोड़ा काम सै छोड़ के आ रहा हूँ घरां। ठीक है। जब चाह तो पी लेना। ना, ना, कती चाह पाणी नहीं, ये तो बाद में देखेंगे, ठीक है? अर तैयारी करो मौसी, हैं? मान दूंगी, बैठ जा। ए राम जी। बता, म्हारे हो जाती तो दिक्कत, बता, हैं? उड़ै जाए पीछे हो जाती दिक्कत तो क्या करते न्यू बता? हम उल्टी छोड़ जाते। हैं? अर म्हारी छोरी के लाई सही बात हो जा, अर तो वे छोड़ के जाएंगे जब हम क्यूकर ओटेंगे, न्यू बता। बात तो ठीक कह सै बेटा, पर वाई बात, सबके विचार एक से ना होते। ठीक है मौसी, हैं? ठीक सै बेटा। अच्छा, तो चलो। मेरी राम राम दे दिए बेटा। हाँ, अंकल ने भी दे दिए। कित जा रहे अंकल? ओ बेटा, बाणे न तासां पे जा रहा सै। अच्छा, सारी तासां पे जा रहे हैं। हाँ, वो ढांड चला जा करे बेटा, वो तो चाह के टाइम पे आया करे। चलो ठीक है मौसी, हैं? दे दो राम राम। खेती संभाल रहा सै बेटा अपने आप ही, डांगरां का मैं कर ल्यूं। अर तो अपने मर्द माणसां में बैठा रहे। ठीक है मौसी, हैं? अच्छा बेटा। राम राम जी सारे भाण भाइयां नै, बच्चां नै प्यार, बहू बेटियां नै आशीर्वाद और म्हारे तै बड्ड्यां नै सबनै राम राम। हमने जो नाटक बनाया है वो तमने देख लिया होगा भाई। इस क्रिया बाहण नै बाहण के गैल धोखा करया है, न्यू नहीं करना चाहिए। किमे न किमे भाण धोरे शिक्षा लेनी चाहिए भाई। छोटी भाण इतनी भलाई ले रही तो तू भी इतनी ले, अपने सासरे नै संभाल। हैं भाई, और जिद कर कै तै और अपने आप में गलत विचार कर लिए, छोटी सोच में सारी उम्र दुख ठाणा पड़या करै। इसी सोच किसे नै नहीं करनी चाहिए। शिक्षा लेवे तो किसे तै अच्छी लेवे, अपने विचारां नै सुधारे। भाई, किसे का बुरा करके देख ले, वो खुद का बुरा होगा। अर अच्छा सोच लिया, दूसरे का अच्छा सोचेगा, अपना अच्छा होगा। क्यों रेखा? सही बात है बेबे। बेबे, तन्नै बहुत माड़ा करया, बाहणा नै कह दे, तुम कोई मत करियो इसा। मेरे की तरियां कोई मत करियो, प्यार में है जो कुछ सै, अर बेगलती में तो कुछ भी और अच्छे विचारां में है। अपने ये अच्छे विचार अपनी सारी जिंदगी अच्छी बना देते हैं, और जो गलत विचार करे हैं वो कहीं भी सफल नहीं होता, सारे रास्ते बंद हो जा हैं। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी।